का खासा थो हमारे मुड़वा पे जौन बाटे का करी खांसी आवत है तो खांसी ने पौआ लैले ना तोहर खांसी खत्म होई है। पौआ से खांसी खत्म होत बा बतियात हो। ओ हमार दादा बाबा ने पौआ लेत लेत अपनों को खत्म कर लियन, पूरा जायदाद खत्म कर दियन, पूरा जौन बा प्रॉपर्टी खत्म कर दियन, पूरा गांव खत्म कर दियन। जौन बाटे तोहर खांसी कैसे न खत्म होए? इतनी बड़ी अथुआ ही बकरे हिम्मत न खत्म होए ससुरे। हम ना सरा पियब ना पीबू जा अपन समझाऊ हमरा लगा जी ना मुड़वा खा सक